बड़ी रख रख लाइव चलवा। हिन्नुम के चक्कर नू। होरमर चाड़े चाड़े बरा फिर। कमेंट ने के एकदम बारीक। बराबर से। खाली बानर क्लास मा चलवादय और क्लास चलवा नहीं बन। चाड़े चाड़े बरा। तो कमेंट बरचकी रई। शो मना नहीं। चाड़े चाड़े बरा, चाड़े चाड़े होरमर। राहुल उराँव, जोहार बआलदस। तो गुचा नम क्लास ओरे नन्दत। तो नीम कमेंट ननके है मला। तो नाम ईरका रहचकत 46 नंबर 13 इसन। कुँड़ुख़ सिखिरना डंडी पुथी एका चान नू बीड़रा। चुइता कुमारी गुड इवनिंग सर जी बआली, गुड इवनिंग। तो इसन रई नम्है कुँड़ुख़ सिखिरना डंडी पुथी एका चान नू बीड़रा, 2012, 2011, 2010, 2013। तो कमेंट नना निमा गे एकदा दव लग्गे, एकदा दव निमा गे घोखआर कदर दिन। निम्है दिम बअनर रहचा का मिक्सिंग मेन्ता ओन्द्रा, अदी चड्डे मिक्सिंग ओन्द्रका रअदन। तो नीम कमेंट नना, कमेंट नीम एकदमे मला नन्दर। संजय उराँव जोहार सर बाचकदस, जोहार। ते इदी ई मेन्ता गे उतारा कमेंट नना चाड़े चाड़े। कुँड़ुख़ सिखिरना डंडी पुथी एका चान नू बीड़रा। तो इदी गे नम्है दव उतारा मनो कालो 46 नंबर गही, 46 गही दव उतारा मनो कालो नम्है C मनो कालो 2010 ईस्वी चान नू। अन्ने 47 नंबर एरा, अगुवस बाखलस एका पुथिन खोजका अरा टूड़का रअदस। अगुवस बाखलस एका पुथिन खोजका अरा टूड़का रअदस। कमेंट नना। प्रियंका कुमारी A बाचकी रहचा। और नीम नंबर ओक्ता ओक्ता उतारा नना गही चिहुट ननके। है मला, नंबर ओक्ता ओक्ता उतारा चिअना गही चिहुट ननके नीम। तो अगुवस बाखलस एका पुथिन खोजका अरा टूड़का रअदस। तो 47 नंबर गही नम्है दव उतारा मनो कालो B मनो कालो है मला। ओलागे, एकदा पुथी टूड़का रअदस तो ओलागे। अन्नेम 48 नंबर एरा, पुरखा गढ़े पुथी टूड़का तली। पुरखा गढ़े पुथी नेखा टूड़का तली। इसन डॉक्टर नारायण उराँव, डॉक्टर नारायण भगत, डॉक्टर हरि उराँव और डॉक्टर शांति खलखो। तो 48 नंबर गही नम्है दव उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगर। कमेंट नना नीम। पुरखा गढ़े पुथी नेखा टूड़का तली। तो 48 नंबर गही नम्है दव उतारा मनो कालो, B मनो कालो, डॉक्टर नारायण भगत। अन्नेम 49 नंबर, पुरखा गढ़े पुथी एका चान नू बीड़रा। पुरखा गढ़े पुथी एका चान नू बीड़रा। तो इदी गही दव उतारा एन्दरा मनो कालो। तो इदी गही दौ उतारा मनो कालो, 49 नंबर गही दौ उतारा मनो कालो C, है मला। 49 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो C, 2010 ईस्वी चान नू। अन्नेम 50 नंबर, पुरखा कत्थ पंडी नेखय टूड़का तली। पुरखा कत्थ पंडी नेखय टूड़का तली। ऑप्शन रई डॉक्टर नारायण उराँव, प्रोफेसर हरि उराँव और प्रोफेसर महावीर उराँव और डॉक्टर नारायण उराँव। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, 50 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगर। तो 50 गही नम्है दौ उतारा मनो कालो D, 50 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, D मनो कालो, डॉक्टर नारायण भगत। अन्नेम 51 नंबर, पुरखा कत्थ पंडी एका चान नू बीड़रा। हुरमी मिक्सिंग मिक्सिंग मेन्ता रई है मला, तो नीम उतारा नना। पुरखा कत्थ पंडी एका चान नू बीड़रा। ऑप्शन रई 2010, 2008, 2009, 2012। तो 51 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। प्रियंका कुमारी बआ लगी अच्छा से नहीं दिख रहा है। तो एन भी एंग्है गुसन एंड़ गोटंग मोबाइल रई, अइय्या भी एरा हेलरकदन, तो नीम तनी सुना क्वालिटी बग्गे नना की एरा, तब निमा गे एथरओ है मला। एंग्है गुसन एंड़ गोटंग मोबाइल रई, ओन्टा नू मैसेज एरालदन और ओन्टा नू चैट एरालदन ओन्टा नू, और ओन्टा नू नन्ता हेलरकदन क्वेश्चन आंसर। तो आद एथरओ नीम हनी क्वालिटी बग्गे नना। राहुल उराँव ST बआ हेलरकदस, 51 गही A बआ हेलरकदस, नीम भी कमेंट नन्ते कला। तो 51 गही दौ उतारा आस नंजस A, इदी गही दौ उतारा रई। सुषमा 52 गही B बआ लगी, तो 51 गही A दौ उतारा मंजा केरा। अब नाम 52 एरदत। झारखंड ओन नजर नेखय टूड़का तली। झारखंड ओन नजर नेखय टूड़का तली। इदिन तेंगा, झारखंड ओन नजर नेखय टूड़का तली। प्रोफेसर बसंती कुजूर, डॉक्टर फ्रांसिका कुजूर, मंगरा कुजूर और डॉक्टर निर्मल मिंज। तो 52 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो 52 गही B मनो कालो, जे नीम जामे होरमर कमेंट नलदर आद निम्है दौ रई है मला। 52 गही B मनो कालो, डॉक्टर फ्रांसिका कुजूर। अन्नेम 53 नंबर, झारखंड ओन नजर एका चान नू बीड़रा। झारखंड ओन नजर एका चान नू बीड़रा। 53 नंबर गही उतारा कमेंट नना। झारखंड ओन नजर एका चान नू बीड़रा। 53 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना। तो 53 गही नम्है दौ उतारा मनो कालो, आद मनो कालो, C मनो कालो, 2010 ईस्वी चान नू। अन्नेम 54, संजय उराँव बअदस क्लियर पता मल चलरआ लगी सर। अच्छा ठीक रई, एन अबरी क्वेश्चन और अन्नी सवाल भी एन बचओन चिओन है मला। 54 नंबर एरा, हिंदी भाषा और कुड़ुख भाषा क्रियाओं का प्रकाशात्मक अध्ययन नेखय टूड़का अरा खुजका अरा टूड़का पुथी तली। नीम क्वालिटी बढ़बआ मोबाइल ता, आद एथरआ हेलरो क्वालिटी बढ़बओर होले है मला। एन इसन एंड़ गोटंग मोबाइल नू एरा हेलरकदन, ओन्टा नू चैट, ओन्टा नू बचता हेलरकदन। जितेंद्र मिंज A नना हेलरकदस। तो 54 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो A, जे जितेंद्र मिंजस गही दौ उतारा बरचा, प्रोफेसर हरि उराँव। हिंदी भाषा और कुड़ुख भाषा क्रियाओं का प्रकाशात्मक अध्ययन नेखय खुजका अरा टूड़का पुथी तली। तो इदी गही दौ उतारा मनो कालो A, professor Hari उराँवस गही। अन्नेम मुन्दा एरा, कुड़ुख कत्थ कुट्टी नेखय टूड़का पुथी तली। कुड़ुख कत्थ कट्टी नेखय टूड़का पुथी तली। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, छठा नंबर गही उतारा नना। छठा नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना। तो छठा नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो, इदी गही दौ उतारा मनो कालो, A मनो कालो है मला, परमेश्वर उराँव। कुड़ुख कत्थ कुट्टी नेखय टूड़का तली, तो ई तली परमेश्वर उराँवस गही। अन्नेम सतवाँ नंबर, कुड़ुख कत्थ कट्टी पुथी एका चान नू बीड़रा। कुड़ुख कत्थ कुट्टी पुथी एका चान नू बीड़रा। तो सतवा नंबर की दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना। तो सतवा की मनो कालो नम्है C मनो कालो, 2011 ईस्वी चान नू। अन्ने मुन्दा एरदत एरा, कुँड़ुख़ तर्जुमा यानी कुँड़ुख़ ग्रामर नेखय खुजका अरा टूड़का पुथी तली। कुँड़ुख़ तर्जुमा यानी कुँड़ुख़ ग्रामर नेखय खुजका अरा टूड़का पुथी तली। जितेन मिंज D नना हेलरकदस। महली लिविनस तिर्की। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, अठवा गही दौ उतारा मनो कालो, B मनो कालो, डॉक्टर विश्व निर्मल मिंज। अठवा गही D नना हेलरकदर नीम होरमर। अठवा गही मनो कालो, B नम्है मनो कालो। हाँ, इन्दम बेड़ा नू उल्ला उल्ला क्लास मनी और मल मनी होले एन व्हाट्सएप नू चाहे टेलीग्राम नू एन तेंगदन चिदन क्लास की बेड़ा है मला। प्रियंका कुमारी बआली कि सर इतना ही समय में रोज क्लास होता है, तो अक्कुन तो ओरे मना हेलरकी रई इन्दम इन्दम बेड़ा नू और मा मनो होले एन टेलीग्राम नू तेंगदन चिदन। और स्पेन खाखा ईद बआलगी लग्गी सर, जय धर्मे, जय धर्म। तो अन्नेम नाम नवा नंबर एरदत एरा, कुँड़ुख़ तर्जुमा, कुँड़ुख़ ग्रामर पुथी एका चान नू बीड़रा। कुँड़ुख़ तर्जुमा, कुँड़ुख़ ग्रामर पुथी एका चान नू बीड़रा, 2011, 2010, 2009, 2007। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, नीम कमेंट ना। तो इदी गही नवा नंबर गही दौ उतारा मनो कालो नम्है A मनो कालो है मला, 2011 ईस्वी चान नू। स्पेन खाखा और राहुल उराँव नवा गही A दौ उतारा चिच्चस 2011 ईस्वी चान नू। अन्नेम एरा कुँड़ुख़ कत्थायन अरा पिनसोर नेखय खुजका अरा टूड़का पुथी तली। कुँड़ुख़ कत्थायन अरा पिनसोर नेखय खुजका अरा टूड़का पुथी तली। 10वाँ नंबर गही उतारा कमेंट ना। कुँड़ुख़ कत्थायन अरा पिनसोर नेखय खुजका अरा टूड़का पुथी तली। जितेंद्र मिंज 10वाँ गही A बआ हेलरकदस, प्रोफेसर महावीर उराँव। तो इदी गही इसन दौ उतारा मनो कालो नम्है 10वाँ गही B मनो कालो, है मला, नारायण उराँव। कुँड़ुख़ कत्थायन अरा पिनसोर पुथी बाचका रई, है मला, नेखय टूड़का तली। तब इसन मनो कालो नम्है नारायण उराँव। अन्नेम एरा 11 नंबर, कुँड़ुख़ कत्थायन अरा पिनसोर पुथी एका चान नू बीड़रा। कुँड़ुख़ कत्थायन अरा पिनसोर पुथी एका चान नू बीड़रा। ऑप्शन 2010, 2012, 2013, 2011। तो ई 11 नंबर गही उतारा कमेंट ना चाँड़े। तो 11 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो इसन D मनो कालो, है मला। 11 गही दौ उतारा मनो कालो D, 2011 ईस्वी चान नू। अन्नेम 12 नंबर एरदत, कुँड़ुख़ ग्रंथ नेखय टूड़का पुथी तली। कुँड़ुख़ ग्रंथ नेखय टूड़का पुथी तली। 12 नंबर एरा, कुँड़ुख़ ग्रंथ नेखय टूड़का पुथी तली। ऑप्शन रई, अल्बिनुस मिंज, निर्मल मिंज, भिक्खु तिर्की और फ्रांसिस्का कुजूर। जितेंद्र मिंज 12 गही A बआ लगदस। तो कुँड़ुख़ ग्रंथ पुथी, कुँड़ुख़ ग्रंथ नेखय टूड़का पुथी तली, तो 12 गही दौ उतारा मनो कालो A, जे जितेंद्र मिंजस गही दौ उतारा रई, है मला। अन्नेम 13 नंबर एरदत, कुँड़ुख़ ग्रंथ पुथी एका चान नू बीड़रा। कुँड़ुख़ ग्रंथ पुथी एका चान नू बीड़रा। 2009, 2010, 2011, 2008। तो 13 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना। तो 13 गही नम्है दौ उतारा मनो कालो C, 2011 ईस्वी चान नू। अन्नेम 14 नंबर एरदत, उराँव सरना धर्म और संस्कृति नेखय खोजका अरा टूड़का पुथी तली। उराँव सरना धर्म और संस्कृति नेखय खोजका और टूड़का पुथी तली। तो 14 नंबर की दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना। 14 नंबर की दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना संगी बगर। तो इदी की दौ उतारा नम्है मनो कालो, B मनो कालो, भिक्खु तिर्की। है मला, नेखय टूड़का और खोजका पुथी तली, तो इदी की नम्है दौ उतारा मनो कालो भिक्खु तिर्की, B। अन्नेम 15 नंबर, उराँव सरना धर्म और संस्कृति एका चान नू बीड़रा। है मला, 15 नंबर, उराँव सरना धर्म और संस्कृति एका चान नू बीड़रा। तब 15 नंबर की दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो 15 की नम्है दौ उतारा मनो कालो A, 2011 ईस्वी चान नू। तो इदी की दौ उतारा मनो कालो A, 2011 ईस्वी चान नू। अन्नेम 56 नंबर इसन मेन्ता एरा, एन जहाँ तहाँ ते खंडा खंडा मेन्ता डालचका रअदन इन्ना, नेमिम मिक्सिंग मेन्ता ओन्द्रा बाचकचका रअदी चड्डे। है मला। अब इसन 56 नंबर एरा, दई भोंगा उड़ारी प्रदेश नेखय खोजका अरा टूड़का पुथी तली। दई भोंगा उड़ारी प्रदेश नेखय खोजका अरा टूड़का पुथी तली। ऑप्शन रई बिमल टोप्पो, महादेव टोप्पो, एडमंड टोप्पो और नीलम टोप्पो। तो 56 नंबर की दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना। 56 नंबर की दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट संगी बगर। तो इदी ही नम्है दौ उतारा मनो 56 गही A, Bimal Toppo. दई भोंगा उड़ारी प्रदेश नेखय खोजका और अरा टूड़का पुथी तली। तो इदी ही नम्है दौ उतारा मनो कालो A, Bimal Toppo. अन्नेम 57 नू, दई भोंगा उड़ारी प्रदेश पुथी एका चान नू बीड़रा। दई भोंगा उड़ारी प्रदेश पुथी एका चान नू बीड़रा। 2014, 2016, 2015, 2012। तो इदी ही दौ उतारा मनो कालो नम्है A, 2014। अन्नेम फिर इसन मुन्दा एरा, जलपाईगुड़ी पश्चिम बंगाल ती एका पुथी चिपरकी रई। जलपाईगुड़ी पश्चिम बंगाल ती एका पुथी चिपरकी रई। तो 58 नंबर की नम्है दौ उतारा मनो कालो B, दई भोंगा उड़ारी प्रदेश। अब 59 नंबर एरा, एंग्है पद्दा पुथी एका चान नू बीड़रा। एंग्है पद्दा पुथी एका चान नू बीड़रा। तो इदी ही दौ उतारा एन्दरा मनो कालो, ऑप्शन 2008, 2010, 2011, 2007। तो ई 59 नंबर की दौ उतारा नम्है मनो कालो C, 2011। अन्नेम 60 नंबर एरा, एंग्है पद्दा पुथी नेखय टूड़का तली। एंग्है पद्दा पुथी नेखय टूड़का तली। ऑप्शन रई प्रोफेसर महेश भगत, प्रोफेसर हरि उराँव, महादेव टोप्पो, बेचन उराँव। तो 60 नंबर की नम्है दौ उतारा मनो कालो, 60 नंबर की नम्है दौ उतारा मनो कालो, D मनो कालो, बेचन उराँव। है मला, इदी की नम्है दौ उतारा मनो कालो D, Bechan उराँव। अन्नेम 61 नंबर एरा, एंग्है पद्दा पुथी एका राजी ती चिप्रा अरा बीड़रकी रई। तो एंग्है पद्दा पुथी एका राजी ती चिप्रा अरा बीड़रकी रई। अक्कुन ने दौ कुना मेनालदर अबड़र इदी ही उतारा ननोर चोर। तो 61 नंबर की उतारा नीम कमेंट नना। तो इदी ही उतारा मनो कालो नम्है B मनो कालो। चमरा उराँव। तो 62 गही नम्है मनो कालो B, Sarna उराँव। अन्नेम 63 नंबर, मानी खीरी पुथी एका चान नू बीड़रा, मानी खीरी पुथी एका चान नू बीड़रा। तब इदी ही दौ उतारा एन्दरा मनो कालो, 63 नंबर गही, 63 नंबर गही दौ उतारा मनो कालो C। एन्दरा मनो कालो C, 2012 ईस्वी चान नू। इदी गही दौ उतारा मनो कालो 2012 ईस्वी चान नू। अन्नेम मानी खीरी पुथी एका राजी ती बीड़रकी रई। अब मानी खीरी पुथी एका राजी ती बीड़रकी रई। ऑप्शन रई भूटान, भारत, बांग्लादेश, नेपाल। मानी खीरी पुथी एका राजी ती बीड़रकी रई। तो ईद भूटान, भारत, बांग्लादेश, नेपाल। तो ई 64 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो 64 गही नम्है दौ उतारा मनो कालो इसन A मनो कालो, भूटान। इदी गही दौ उतारा मनो कालो A, Bhutan. अन्नेम 65 नंबर एरा, डहरे पुथी नेखय टूड़का तली। डहरे पुथी नेखय टूड़का तली। ऑप्शन रई बेचन उराँव, परमेश्वर उराँव, सरना उराँव और बेचना उराँव। बेचना उराँव। तो इदी गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो 65 गही। तो 65 गही नम्है दौ उतारा मनो कालो C, सरन उराँव। अन्नेम 66 नंबर, डहरे पुथी एका चान नू बीड़रा। डहरे पुथी एका चान नू बीड़रा। ऑप्शन रई 2012, 13, 14, 15। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। कमेंट ननिम, कमेंट नंजकर दर इसन एरा हेलरकदन। तो इसन 66 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना। और प्लस 61 गही A बाचका रहचा, 66 गही एन्दरा मनो कालो। तो 66 गही नम्है दौ उतारा मनो कालो A, 2012 ईस्वी चान नू। नीम बचचकर दर ले रिवीजन मना लगी होतन। अखड़ा अतखा कादन, अखड़ा अतखा कादन ने ओथरई तेंगा। अखड़ा अतखा कादन ने ओथरई। ऑप्शन रई अखड़ा अतखा कादन ने ओथरई। ऑप्शन रई वंदना टेटे, डॉक्टर निर्मल मिंज, अहलाद तिर्की, डॉक्टर हरि उराँव। तो 9वाँ नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो 9वाँ गही दौ उतारा नम्है मनो कालो A, वंदना टेटे। है मला, A मनो कालो दौ उतारा। अन्नेम 10वाँ नंबर, सरना फूल अतखा कागद एका अड्डा ती उरखी। सरना फूल अतखा कागद एका अड्डा ती उरखी। 10वाँ नंबर ही उतारा नना कमेंट। ईद नम्है उरखी राँची ती, इस्ते उरखी राँची ती उरखी। सरना फूल अतखा कागद एका अड्डा ती उरखी। इदिन तनी सुना दौ कुना मेनके और मेद्दोन ओक्ताके ले होके। सरना फूल अतखा कागद एका अड्डा ती उरखी, तो ईद राँची ती उरखी। अन्नेम इसन 11 नंबर एरा, सरना फूल अतखा कागद ने ओथरई तेंगा। सरना फूल अतखा कागद ने ओथरई। 11 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो तेंगा। 11 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो 11 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो, B मनो कालो, है मला, 11 गही B, doctor Hari उराँवस। डॉक्टर हरि उराँव, सरना फूल अतखा कागद ने ओथरई तेंगा, तो डॉक्टर हरि उराँव। इबड़न मेद्दोन ओक्ता ले होया मला, इबड़ा बिड़ना नू बरना बरना बेसे मेन्ता रई। सरना नवयुवक संघ राँची झारखंड ती एका अतखा कागद उरखी। सरना नवयुवक संघ राँची झारखंड ती एका अतखा उरखी। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, ऑप्शन रई सिनगी दाई, नाम कुँड़ुख़त, कुँड़ुख़ डहरे, सरना फूल। तब 12 गही दौ उतारा मनो कालो D, Sarna फूल। अन्नेम 13, सरना फूल अतखा कागद एका चान ती बीड़रआ लगी। सरना फूल अतखा कागद एका चान ती बीड़रआ लगी। 1985, 1987, 1989, 1984। तो 13 गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो 13 गही मनो कालो B, 1987। अन्नेम 14 नंबर एरा इसन, नागपुरी कला संगम राँची झारखंड ती एका अतखा कागद उरखी। नागपुरी कला संगम राँची झारखंड ती एका अतखा कागद उरखी। तो 14 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो, C मनो कालो, पझरा। एका अतखा कागद उरखी तो पझरा। अन्नेम 15 नंबर, नाम कुँड़ुख़त अतखा कागद एका अड्डा ती उरखी। नाम कुँड़ुख़त अतखा कागद एका अड्डा ती उरखी। तो इदी ही दौ उतारा एन्दरा मनो कालो, 15 नंबर गही, तो 15 मनो कालो इसन D, Chhattisgarh. है मला। अन्नेम 16, नमा कुँड़ुख़त अतखा कागद ने ओथरई तेंगा। नाम कुँड़ुख़त अतखा कागद ने ओथरई। 16 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। सुमन कुमारी जय धर्म सर बआ लगी, जय धर्म। उतारा नना नीम, कमेंट हई मला नना हेलरकदर एरलदन। तो 16 गही नम्है दौ उतारा मनो कालो इसन A, doctor Agapi Tirkey. अन्नेम 17 number, Kurukh Literary Society of India Delhi ता एका अतखा कागद उरखी। Kurukh Literary Society of India Delhi ती एका अतखा कागद उरखी। तो 17 गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो, तो इदी गही दौ उतारा मनो कालो C, कुँड़ुख़ डहरे। एन्दरा उरखी? कुँड़ुख़ डहरे। अन्नेम 18 नंबर, कुँड़ुख़ डहरे अतखा कागद एका चान ती बीड़रआ लगी। कुँड़ुख़ डहरे अतखा कागद एका चान ती बीड़रआ लगी। तो इदी गही मनो कालो 18 गही B, 2009 ईस्वी चान ती। अन्नेम एरा, नीम क्वेश्चन आंसर एरा और कम से कम रिवीजन नन्ते रआ, है मला। मुन्ता हिन्द्राजी कुँड़ुख़ लूरकुड़िया धतम एकसन मंजा। मुन्ता हिन्द्राजी कुँड़ुख़ लूरकुड़िया धतम एकसन मंजा। तो इदी ही दौ उतारा मनो कालो D, Siliguri, पश्चिम बंगाल नू। अन्नेम 7 नंबर, मुन्ता हिन्द्राजी कुँड़ुख़ लूरकुड़िया धतम एका चान मंजा। मुन्ता हिन्द्राजी कुँड़ुख़ लूरकुड़िया धतम एका चान नू मंजा। तो सतवा गही नम्है दौ उतारा मनो कालो B, 2008 ईस्वी चान नू। अन्नेम 8वाँ नंबर, नाख़ता हिन्द्राजी कुँड़ुख़ लूरकुड़िया धतम एकसन मंजा। नाख़ता हिन्द्राजी कुँड़ुख़ लूरकुड़िया धतम एकसन मंजा। कालो C। अन्नेम 9वाँ नंबर एरा, नाख़ता हिन्द्राजी कुँड़ुख़ लूरकुड़िया धतम एका चान नू मंजा, तो 9वाँ नंबर नाम ईरकत B, 2009 ईस्वी चान नू। अन्नेम 10वाँ नंबर एरा इसन, पंचेता पाँचवा हिन्द्राजी कुँड़ुख़ लूरकुड़िया धतम एका चान नू मंजा। पंचेता पाँचवा हिन्द्राजी कुँड़ुख़ लूरकुड़िया धतम एका चान नू मंजा। तो 10 गही मनो कालो नम्है दौ उतारा A मनो कालो 2010। अन्नेम 11 नंबर, पंचेता हिन्द्राजी कुँड़ुख़ लूरकुड़िया धतम एकसन मंजा। तो 11 नंबर गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो 11 मनो कालो नम्है बोंगईगांव असम नू मंजा। अन्नेम 12 नंबर एरा इसन, सोयता छठवाँ हिन्द्राजी कुँड़ुख़ लूरकुड़िया धतम एका चान नू मंजा। सोयता छठवाँ हिन्द्राजी कुँड़ुख़ लूरकुड़िया धतम एका चान नू मंजा। तो 12 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो B। 12 नंबर दौ उतारा मनो कालो B, 2011 ईस्वी चान नू। अन्नेम 13 नंबर एरा, सोयता हिन्द्राजी कुँड़ुख़ लूरकुड़िया धतम एकसन मंजा। सोचा यानी छठवाँ, हिन्द राजी कुँड़ुख़ लूरकुड़िया धतम एकसन मंजा। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, 13 गही दौ उतारा मनो कालो नम्है ए, रोहतासगढ़ नू। अन्नेम 14 नंबर एरा इसन, सैता यानी सातवाँ कुँड़ुख़ भाखा राष्ट्रीय सम्मेलन एकसन मंजा। सातवाँ कुँड़ुख़ भाखा राष्ट्रीय सम्मेलन एकसन मंजा, 14 नंबर गही उतारा। तो 14 गही नम्है मनो कालो इसन बी, कलुंगा नू। अन्नेम 15 नंबर, सैता हिन्द राजी कुँड़ुख़ लूरकुड़िया धतम एका चान नू मंजा। ईद एका चान नू मंजा। तो 15 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो, 15 गही डी मनो कालो है मला, 2012 ईस्वी चान नू। अन्नेम नाम 16 नंबर एरदत इसन एरा, दुलो टीप गही टूड़ुस तलदस। दुलो टीप गही टूड़ुस तलदस। ने तली इदिन? दुलो टीप गही टूड़ुस तलदस। तो 14 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो ए, डॉक्टर नारायण भगत। अन्नेम मुन्दा एरा 5वाँ नंबर, चेंठ बंदरा टीपन ने टूड़की रई। चेंठ बंदरा टीपन ने टूड़की रई। तो 5वाँ नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो ए, आह्लाद तिर्की। 6ठा नंबर, एड़पा जतरा गही टूड़ुस। तो इसन ऑप्शन मल्ला, है मला। तो 6ठा नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो एन्दरा? एड़पा जतनू मुक्का टीप गही टूड़ुस, इदी गही इसन ऑप्शन रई, इदी गही दौ उतारा मनो कालो नम्है इसन बी, सै बुधवा उराँव। अन्नेम 7वाँ नंबर, कोड़ा राजी टीप गही टूड़ुस तलदस। कोड़ा राजी टीप गही टूड़ुस तलदस। नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो, डी मनो कालो, सै बुधवा उराँव। अन्नेम एरा मुंजरका सै कार्तिक उराँवस टीपन ने टूड़की रई। मुंजरका सै कार्तिक उराँवस गही टीपन ने टूड़की रई। तो 8वाँ नंबर गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो 8वाँ गही नम्है दौ उतारा मनो कालो इसन। साहबिरा सुसन रे होते रे मला असन। नीम कमेंट ना, दमे जमे कमेंट मल नना हेलरकदर। तो 8वाँ गही नम्है दौ उतारा मनो कालो इसन सी मनो कालो है मला। 8वाँ गही सी मनो कालो डॉक्टर नारायण उराँव। अन्नेम 9वाँ नंबर, गुमला कछैरी गुस्ता बड़ा मन टीपन ने टूड़की रई। गुमला कछैरी गुस्ता बड़ा मन टीपन ने टूड़की रई। तो 9वाँ गही नम्है दौ उतारा मनो कालो इसन, 9वाँ गही मनो कालो डी, डॉक्टर नारायण उराँवस टूड़का रअदस। और तोलो सिक्की ने टूड़की रई, तो इदिन भी डॉक्टर नारायण उराँवस टूड़का रअदस है मला। अन्नेम मुन्दा एरा इसन, करम ओहरा टीप गही टूड़ुस, ओहरा टीप गही टूड़ुस ने तली। तो 10 नंबर गही दौ उतारा मनो कालो बी, इदी गही दौ उतारा मनो कालो बी, डॉक्टर बहुरा एक्का। अन्नेम 11 नंबर एरा, घोखना टीप गही, घोखना टीप गही टूड़ुस ने तलदस। तो 11 तो सी मनो कालो प्रोफेसर चौथी उराँव। अन्नेम 12 नंबर, लोला गही खाड़ टीपन ने टूड़की रई। लोला गही खाड़ टीपन ने टूड़की रई। तो 12 मनो कालो नम्है आंसर दौ उतारा मनो कालो A, से अंगनू उराँवस। अन्नेम 13 नंबर, पुरखा चम्बी टीप गही टूड़ुस ने तलदस? पुरखा चम्बी टीप गही टूड़ुस ने तलदस? तो 13 नंबर की दौ उतारा नम्है मनो कालो C, अंगनू उराँव। 13 नंबर की दौ उतारा नम्है एन्दरा मनो कालो, C मनो कालो, अंगनू उराँव। ओगना बग्गे ही बिड़दो। तो इदी ही बिड़दो बक एन्दरा मनो कालो, ओगना बग्गे ही बिड़दो बक ना। तो नीम भी अख़दर होले अदी गही उतारा कमेंट नन्ते रआ। अन्नेम छठा नंबर, उल्ला बग्गे ही बिड़दो बक टूड़ा। उल्ला बग्गे ही बिड़दो बक टूड़ा। तो दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना, उल्ला बग्गे ही बिड़दो बक टूड़ना रई। तो इदी ही नम्है दौ उतारा मनो कालो C, बहरी। अन्नेम 7 नंबर, अड्डे एरना बग्गे ही बिड़दो बक तेंगा। अड्डे एरना बग्गे ही बिड़दो बक तेंगा। तो सतवा की नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो सतवा की मनो कालो नम्है C। सतवा की एन्दरा मनो कालो, तो नम्है मनो कालो, सतवा की C मनो, अड्डे एरना मला, ईद मनो कालो उजगो एरना, अड्डे एरना गही बिड़दो बक तेंगना रई, तो उजगो एरना मनो कालो। तो नीम भी कमेंट ना, एन गलत टूड़दन अन्नु भी निम्है एन्दरा हूँ मल बरई अस्ते कुना उतारा, नीम खाली एरा हेलरकदर झुपा झुपा एन घोखा हेलरकदन। अन्नेम इसन आठवाँ नंबर एरा इसन, आपदा बग्गे ही बिड़दो बक टूड़ा। आपदा बग्गे ही बिड़दो बक एन्दरा मनो कालो? आपदा बग्गे ही बिड़दो बक एन्दरा मनो कालो? तो आठवाँ की मनो कालो नम्है D, ओन्दका। अन्नेम नवा नंबर, उज्जना बग्गे ही बिड़दो बक तेंगा। उज्जना बग्गे ही बिड़दो बक तेंगा। आठवाँ की D बाचस ओन्दका राहुलस। और नवा नंबर, उज्जना बग्गे ही बिड़दो बक तेंगा। नवा नंबर की एन्दरा मनो कालो कमेंट ना। तो नवा की C नंजस, तो नवा की C दौ उतारा रई, उज्जना बग्गे ही बिड़दो बक खेना। अन्नेम 10वाँ नंबर, उज्जना बग्गे ही बिड़दो बक टूड़ा, उज्जना। तो 10वाँ नंबर की एन्दरा मनो कालो, अदिन कमेंट ना। उज्जना बग्गे ही बिड़दो बक। तो इदी ही बिड़दो बक मनो कालो A, खट्टना। उज्जना यानी जमा नन्ना मनी काली, और ईद फिर मनो कालो खट्टना। अन्नेम एरा उतान, उतान बग्गे ही बिड़दो बक तेंगा। उतान। तो उतान बग्गे नम्है बिड़दो बक मनो कालो 11 गही C, हुम्बआ। अन्नेम 12 नंबर, उम्हे, उम्हे बग्गे ही बिड़दो बक तेंगा। तो उम्हे बग्गे ही बिड़दो बक मनो कालो 12 गही, 12 गही मनो कालो इसन B, कीरना। अन्नेम 13 नंबर, उंगुड़ बग्गे ही बिड़दो बक टूड़ा, उंगुड़ बग्गे ही बिड़दो बक टूड़ा। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, 12 गही दौ उतारा मनो कालो। 12 गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो 12 गही मनो कालो B, कीरना। अन्नेम 13 नंबर एरा, उंगुड़ बग्गे ही बिड़दो बक टूड़ा, उंगुड़ बग्गे ही बिड़दो बक टूड़ा। 13 नंबर। तो 13 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। चाँड़े चाँड़े निम्है मला उतारा नन्दर। तो 13 गही नम्है दौ उतारा मनो कालो, C मनो कालो, उंगुड़ यानी अदिक बिड़दो बक गहड़ी। अन्नेम 14 नंबर, उल्ला बक गही बिड़दो बक तेंगा। उल्ला बक गही बिड़दो बक तेंगा। तो इदी गही दव बिड़दो बक एन्दरा मनो कालो, दव उतारा माखा। इदी गही दव उतारा बिड़दो बक एन्दरा मनो कालो, माखा। अन्नेम एरा एन बाचका चिकन मिक्सिंग मेन्ता ओन्द्रओन। अब इसन एरा बुझुवल रई। मझी परता नू जिकटी गड़रकी रई, एन्दरा हिके? मझी परता नू जिकटी गड़रकी रई, एन्दरा तली? तो इदी उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगर चाँड़े चाँड़े। इदी उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना। सेब्बा सेब्बा उतारा रई, अबड़ा भी कमेंट मल नन्दर, ओत्थर आतरे अदिक हूँ कमेंट मल नन्दर, खाली एरदर नीम। कमेंट नना, कमेंट नना। तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो। इदी गही नम्है दव उतारा एन्दरा मनो कालो, मझी परता नू जिकटी गड़रकी तली। तो इदी गही नम्है मनो कालो B, खेबदा। अन्नेम चिट्ठो ओड़ा दहन बत्ती एन्दरा हिके? चिट्ठो ओड़ा दहन बत्ती एन्दरा हिके? तो ईद हिके नम्है बिल्ली, यानी ढिबरी। और इसन 71 नंबर, मेच्छा पिल्लो कुक झनबई एन्दरा तली? तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो नम्है B, केड़ा। अन्नेम एरा इसन 72 नंबर, 72 नंबर एरा इसन, 12 बछर गही खसी ओन्द कुटिया अहड़ा तेंगा एन्दरा हिके? 12 बछर गही खसी ओन्द कुटिया अहड़ा तेंगा एन्दरा तली? तो इदी गही दव उतारा मनो कालो नम्है D, घुंघी। अन्नेम एरा ओन्टा पिल्लो गही ख़ोख़ा तरा दुधी तेंगा एन्दरा हिके? तो 73 नंबर गही नम्है दव उतारा मनो कालो C, केंतेर। मझी पुखारी नू छिपकी रई तेंगा तो एन्दरा हिके? मझी पुखारी नू छिप्पा गड़रकी रई तेंगा एन्दरा हिके? तो ईद तली नम्है चंदो। अन्नेम एरा मोखारो टोड़ंग नू पंडरू चिगला एन्दरा हिके? मोखारो टोड़ंग नू पंडरू चिगला तेंगा एन्दरा हिके? 74 A बआलदस, हाँ, A दव उतारा रहचा। अन्नेम 75, मोखारो टोड़ंग नू पंडरू चिगला एन्दरा हिके? तो 75 गही नम्है दव उतारा मनो कालो B, बीनको। अन्नेम एरा 76 नंबर, गोला अड्डो अम्म ओनर खिई कली एन्दरा हिके? गोला अड्डो अम्म ओनर खिई कली एन्दरा हिके? तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो चिच्च। एन्दरा तली? चिच्च तली। उतारा बरआ लगी एरालदन अक्कुन। तो चाँड़े ना एंगा लग्गी के निम्है तरा नेटवर्क मल्ला अदी चड्डे देर देर से उतारा बरई, है मला, एन कट्टते कादन तब उतारा बरई। तो अन्नेम 77 नंबर फिर नम्है इसन बुझुवल रई, 77 नंबर एरा। हाँ, नन्ना पद्दा नू चिच्च लहरी, नन्ना पद्दा नू धुंगिया चोई, तेंगा एन्दरा तली? तो उतारा नीम नना हेलरकदर एरालदन। तो इदी गही दव उतारा मनो कालो D, हुक्का, जे निम्है दव उतारा बरचा। अन्नेम एरा 78 नंबर, ओन्टा अरची ने हूँ मल पिसी, तेंगा तो एन्दरा तली? 78 नंबर, ओन्टा अरची ने हूँ मल पिसी, तेंगा एन्दरा तली। उतारा नना 78 गही। तो इदिक नम्है दौ उतारा मनो कालो A, नेर्र मनो कालो, नेर्र गही चोंया बआ ओंगदर। अन्नेम 79 नंबर, गुचय ठुरकी, गुचय ठुरकी निंग्है बिना नलख एन्दरा तली। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो D, पैला। एड़पा रई पहें दूरा मल्ला एन्दरा हिके। एड़पा रई पहें दूरा मल्ला, 80 नंबर एन्दरा हिके। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो C, कोआ अरा बीई। अन्नेम एरा 80 नंबर गही C बाचकादस, दौ उतारा रई, चाँड़े चाँड़े उतारा नना, नेटवर्क मल्ला निम्है तरंग अरकदन, देर से उतारा बरई। अन्नेम 7वाँ नंबर एरा इसन, इट्टा ती इट्टा बड़ाना बई तुर्रा गही माने तेंगा। अब इसन बई तुर्रा गही माने तेंगना रई, इट्टा ती इट्टा बड़ाना। मतलब कोड़हे जवाब चिअना है मला। इदिक दौ उतारा मनो कालो C, कोड़हे जवाब चिअना। अन्नेम 8 नंबर, खन एदना बई तुर्रा गही माने तेंगा। खन एदना बई तुर्रा गही माने तेंगा। तो 8वाँ नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो D, खीस नन्ना है मला। अन्नेम इसन 9वाँ नंबर, चिच्च तैना बई तुर्रा गही माने तेंगा। चिच्च तैना बई तुर्रा गही माने तेंगा। तो 9वाँ नंबर गही दौ उतारा मनो कालो A, दुखे तैना। अन्नेम 10वाँ नंबर, छाती खेंवचना बई तुर्रा गही माने तेंगा। छाती ती खेंवचना बई तुर्रा गही माने तेंगा। तो 10वाँ नंबर गही दौ उतारा मनो कालो D, चोन्हा नन्ना, यानी लाड़ दुलार प्यार नन्ना। अन्नेम 11 नंबर, खेक्खा दिघा नन्ना बई तुर्रा गही माने तेंगा। खेक्खा दिघा नन्ना बई तुर्रा गही माने तेंगा। तो 11 नंबर गही दौ उतारा मनो कालो नम्है खड़ना। एन्देर मनो कालो खड़ना, मतलब चोरी नन्ना। अन्नेम 12 नंबर, कुक नुंजना बई तुर्रा गही माने तेंगा। कुक नुंजना बई तुर्रा गही माने तेंगा। तो 12 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो, 12 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो B, नलख नना पोलना। अन्नेम 13 नंबर, मन खड़ना बई तुर्रा गही माने तेंगा। मन खड़ना बई तुर्रा गही माने तेंगा। तो 13 नंबर गही नम्है दौ उतारा एन्देर मनो कालो, 13 मनो कालो नम्है D। अन्नेम 14 नंबर, लाले चुरुखना बई तुर्रा गही माने तेंगा। लाले चुरुखना बई तुर्रा गही माने तेंगा। तो 14 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो C, सिब्बा खारना। अन्नेम 15 नंबर, गल्ले पूखना बई तुर्रा गही माने तेंगा। गल्ले पूखना बई तुर्रा गही माने तेंगा। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो A, रूसी मन्ना। अन्नेम 16 नंबर, खेबदा चीना बई तुर्रा गही माने तेंगा। खेबदा चीना बई तुर्रा गही माने तेंगा। तो इदी गही दौ उतारा मनो कालो नम्है, मनो कालो ध्यान चीना। खेबदा चीना इदी गही नम्है मनो कालो ध्यान चीना। और इसानुम नम्है इन्ना ता मेन्ता मुंजरी, इन्ना ता नम्है इन्दम मेन्ता रहचा। और नीम होरमर लाइव क्लास नू जुड़दर है मला, और बअदर खाली कि लाइव क्लास चलवा, चलवा एन्ने बअदर। तो बाचका करे एन्दरा थोड़ी न मलो, नीम बरदर है मला होरमर। नेका गे मेंदराम बअना रई कमेंट नना। नेका गे मेंदराम बअना रई अबड़र कमेंट नना। इन्दा इसन एथरा लगी यार, बअना इसन एथरी मला। नेका गे एन्देर बअना रई, एन्देर बअना रई होले कमेंट नना। कमेंट नना एन अक्कुन 5 मिनट जैसे अक्कुन इज्जकरदन एन। और नम्है ग्रुप कमचका रई, अइय्या डिस्कशन नना ओंगदर। तो निमा गे एन्दरा हूँ मल्ला कछनखरना, तो इसन मंजा केरा, इन्ना नाम मुंजदत, होरमारिन जमे दव माखा, और नेला ता नम्है रओ, टॉपिक रओ, विशेषण, है मला, नेला ता नम्है टॉपिक रओ, विशेषण। तो नीम अदिन नीम बचआ की बरके, एन अक्कुन टॉपिक एन डलआ चालदन, और अइते कुना एक नंबरिया मेन्ता ननोन। नीम भी बचआ की बरदर होले अदी दारा ना बढ़िया लग्गी, दव लग्गी, और एंगा हूँ बचदर होले फिर अन्ने नू दव लग्गी। तो ठीक, अन्ते होरमारिन इन्ना दव माखा।